पूजन विधि केर बरस भी पवित्र बृहस्पति प्रभु केर अंतिम भोज केर यादगारी। मार्च महीना केर 28 तारीख 2024 सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 13 वचन संख्या 1 से 15 सुसमाचार पाठ के सुनाब। पास्का परब केर आगे दिन रहे, यीशु जानत रहें कि ओकर समय आई पहुँच है और ओके ये दुनिया छोड़ के आबठिन जाए का है। वो अपने केर जे मानी दुनिया में रहें प्यार करते आए रहें और एखन अपन प्यार के सबसे बड़का साबुत देवैया रहें। ब्यारी केर समय तक शैतान सिमोन केर बेटा जुदास इस्करियोती केर मान में यीशु के दरवाए केर विचार उपजाई चुइक रहे। यीशु जनात रहें कि आबा सब कोनो कर हाथ में दे दे है, वो ईश्वर से आई हैं और ईश्वर टिन जात हैं। वो खाए से उठ के अपन लुगा उतरा लाएं और डांडा में गमछा बांध लाएं। थले को बासन में पानी भर के अपन चेला मना को गोड़ धोवेक लगलाएं और डांडा से बंधाल गमछा से ओके पोछेक लगलाएं। जे खान वो सिमोन पतरस टिन पहुँच लाएं तो पतरस के कहला, ये प्रभु रौरे का मोर गोड़ धोवा थी। यीशु जवाब दिलाएं, तो यखन नहीं बुझिस कि मोय का करात हूँ, पाँचे बुझबे। पतरस कहला, मोय रौरे के अपन गोड़ धोए कहियो नहीं देबो। यीशु के कहलाएं, अगर तोय तोर गोड़ अगर मोय तोर गोड़ नहीं धोबो होले तोर मोर संगे कोनो संबंध नहीं रही। इकर में सिमोन पतरस के कहला, हे प्रभु होले तो मोर गोड़ के अकला नहीं मगर मोर हाथ और मुड़ के हो धोबू। यीशु जवाब दिलाएं, जे नहाई चुई के से गोड़ के छोड़ के और कोनो धोवे उकर गोड़ के छोड़ के और कोनो धोवे दरकार न खे, वो बिल्कुल शुद्ध है। तोहरे मां शुद्ध आहा मगर सभे के सभे नहीं। वो जनत रहां कि के हर उकर संगे दगाबाज करी से लगिन वो कहलाएं, तोहरे सभे के सभे शुद्ध ना खा। वो मना गोड़ धोवल पाछे यीशु अपन लुगा पींध के फिर बैठ गलाएं और उमन के कहलाएं, का तोहरे मन बुझे परा था कि मैं तोहर संगे का कई हूँ? तोहरे मके गुरु और प्रभु कहल और ठीक है कहल, कारण कि मैं ओहे है को से लगिन अगर मैं तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोए चाहिए। मैं तोहरे के नमूना दी हो जकर से जैसन मैं तोहर संगे कई हो तोहरे तैसने है तोहरे हो करबा। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि परम प्रसाद हमरे मन के नम्रता के भाव से आदमी मन के सेवा लगिन त्याग बलिदान करे के लिए आत्मिक ताकत देवेल जकर से हमरे यीशु के विश्वस्त चेला बाने पारिल। छोटकर रूप में कहबो होले विषय है के मुख्य विषय है के नम्रतापूर्ण और त्यागमय सेवा लगिन परम प्रसाद के ताकत। क्रीज में प्यारे भाई और बहन मान, आज पवित्र बृहस्पति दिन केर पूजन विधि में हमरे चार ठो विषय केर यादगारी मना थी। पहला, प्रभु यीशु क्रिस्त केर द्वारा परम प्रसाद केर स्थापना। दूसरा, पुरोहिताई संस्कार केर स्थापना। तीसरा, चेला मन केर गोड़ धोवेक। और चौथा, यीशु केर द्वारा वोकर नमूना धैर के ईश्वर एक दूसरा के प्रेम करे केर हुकुम देवेक। ये चारोटू विषय केर मुख्य विषय, ये चारोटू बात केर मुख्य विषय एक है के यानी सेवा में अपने के समर्पित करे, सेवा में अपने के समर्पित करे। पहला, आज के दिन में यीशु परम प्रसाद संस्कार के ठहरा लाए। परम प्रसाद संस्कार और सेवा के बीच का संबंध है। परम प्रसाद हमार आत्मा के पोषक लगिन समर्पित कराल यीशु के गतर और लहू है के हमरे के सोचिक चाहिए कि ईगो हमार आत्मिक जीवन लगिन प्रभु के एक महान सेवा है के। परम प्रसाद में जीवित प्रभु हमार आत्मिक सेवा लगिन दिन और रात हाजिर रहें। दूसरा, आज के दिन में यीशु पुरोहिताई संस्कार के ठहरा लाइन। हमरे के जानिक चाहिए कि ये संस्कार द्वारा हमार माझे से चुना काई जान भाई मन अभिषेक लेके ईश्वर के कलीसिया के सेवा लगिन अपने के समर्पित करें। तीसरा, आज के दिन यीशु अपन अंतिम ब्यारी के समय चेला मन के गोड़ धोवे द्वारा नम्रता पूर्वक एक सेवक लेके पड़ोसी मन के त्यागमय सेवा करे के पाठ पढ़ालाए। और चौथा, अंतिम ब्यारी के समय यीशु चेला मन के जेनियर वो प्यार करलाए सेनियर एक दूसरा के प्यार करे के हुकुम नया हुकुम देलाए। आज यीशु दिखाई दिलाए कि सेवा में अपन जीवन के समर्पित करे वो सिखाल प्यार के मुख्य लक्षण है के। आज सुनाल और आज देवाल सुसमाचार पाठ से हमरे जानिक पारिल कि अपन अंतिम ब्यारी के समय यीशु चेला मन के गोड़ धोए द्वारा नम्रता से दूसरा मन के सेवा करे के पाठ पढ़ावाएं। हमर समाज के रीति रिवाज के उल्टा यहूदी समाज में महिला मन नहीं, आयो और दीदी मन नहीं, मगर खाली धंगार मन मालिक चाहे मालिक के गोतिया मन आवेन खान ऊ मन के गोड़ धोवात रहाएं। एक तो हांडला और वहाँ लोटा रहत रहे, धंगार मन अवैया मन के गोड़ धोवत रहे। जब यीशु उकर अंतिम भोज लगे ठहरल जगटिन पहुँचलाए, उकर चेला मन में से केहू उकर गोड़ धोई के एक धंगार के हीन और नीच काम करे नी खोजलाए। सेकर से यीशु एक मालिक और गुरु है के, प्रभु और गुरु है के उल्टा अपन चेला मन के गोड़ धोई के एक धंगार के काम कर लाए। वो खुद थरिया में पानी भर के अपन चेला मना को गोड़ धोवेक और डांडा में बांधाल गमछा से उके पोछेक लग लाए। अध्याय 13 वचन संख्या 5 के अनुसार यीशु प्रभु और गुरु ही के हों, उकर चेला मन के गोड़ धोवे के उल्टा व्यवहार और नेवरल भाव देख के पतरास के खराब लगलक और वो उके अपन गोड़ धोए के नहीं छोड़लाक, मना करलाक। तब यीशु के कहलाए, तो एखन नहीं बुझिस कि मैं का करात हूँ, पाछे बुझबे। वचन संख्या 7 के अनुसार पाछे कहले कहिया कहिया बुझबे। अगर यीशु चेला मन के महिला गोड़ मन के पानी से सफा करे खोजात रहाए, चाहे हमर समाज के दस्तूर अनुसार गोतिया मन के गोड़ धोई के वो मन के माइन करे खोजताएं, हले पाचे बुझे केर बात का है पाचे बुझे केर बाते न के उके तो संगे संग बुझे परी। कोई कोई बाइबल पंडित मन कहें कि पाचे बुझे के माने है के जे कन यीशु दूसरा दिन जे के हमरे मन गुड फ्राइडे छे पवित्र शुक्रवार कहिल, दूसरा दिन क्रूस उपरे अपन प्राण निछावर करबाएं, प्राण बलिदान चढ़ाबाएं, से खान चेला मान जानबाएं कि वो मन के दूसरा मन के सेवा करे लगेन कितना बलिदान करे पड़ी। माने सेवा काम में जे बलिदान देवे पड़े यानी त्याग करे पड़े, से के जीवन के अंत तक करे के लिए तैयार रहे चाहिए। संत जोहन अपन सुसमाचार में यीशु के पूरा प्रेरित काम के यतना तक कि ओकर दुर्भोग और मरण के हो सेवा के अर्थ देवेन। प्रभु यीशु ईश्वर के बेटा वही के हो गोटे धंगार लेके नम्रता पूर्वक सेवा कर लाए और सेवा करते करते अपन जीवन के क्रूस पर बलि चढ़ा लाए। चेला मन के गोड़ धोवे द्वारा यीशु सिखाएं कि ओकर क्रूस मरण चाहे जीवन बलिदान त्याग मनवा जाइत लगिन ओकर सबसे बड़का सेवा है के। सेकर से वो बताए खोजेन कि हर सेवा में त्याग चाहे बलिदान मिलला है, यानी बलिदान के बिना सेवा ना खे। छोट से छोट सेवा लगिन हो कुछ ना कुछ समय के, सवंग के, बुद्धि के चाहे जिनिस पत्थर के त्याग करे पड़ेल, बलिदान करे पड़ेल, खर्चा करके पड़ेल। परम प्रसाद संस्कार और सेवा काम के बीच नजदीक संबंध है। सेकरे लगिन यीशु परम प्रसाद ठहराए के आगे चेला मन के गोड़ धोलाई होय। एखन एक रकम से परम प्रसाद यीशु के त्यागपूर्ण सेवा केर यानी हमर सेवा लगिन क्रूस पर बलि चढ़ाल यीशु के बलिदान के महान यादगारी है के। आज के सुसमाचार पाठ में हमरे सुन ली यीशु पतरास के कहें अगर मोय तोर गोड़ नी धोबो हले तोर संगे मोर कोनो संबंध नी रही। वचन संख्या 8 में यीशु कहें, मूल भाषा ग्रीक में ईसन लिखाला है, तोर संगे मोर कोनो साझा नी रही। इकर माने यीशु संगे जोड़ल रहे, यीशु संगे जोड़ल रहे और उकर संगे संबंध जारी रखे लगिन चेला मन के एक दूसरा के गोड़ धोए चाहिए। गोड़ धोए कहले अक्सर अक्सर लोटा पानी धर के दूसरा मन के गोड़ धोए नहीं बुझायल। गोड़ धोए के रीति असल में चेला मन के सामने यीशु के करल गोटे रोल प्ले, गोटे दृश्य चाहे छोटका नाटक रहे, जे लेखे वो धंगार लेखे मनवा मन के सेवा करते करते अपन पूरा जीवन के निछावर कर लाइन, समर्पित कर लाइन, से लेखे चेला मन हों का रोग। अध्याय 13 वचन संख्या 8 और 9 के अनुसार नहीं होले गुरु संगे चेला मन के संबंध टूट जाई। से ले सेवा भाव यीशु के चेला मन के विशेष छाप है के इकरे द्वारा वो मन अपने के यीशु के चेला कहाल जाए के लायक बने, नहीं होले ना लायक होवेन। सेवा और प्रेम के बीच हो संबंध नजदीक है। सेवा और प्रेम के बीच हो नजदीक संबंध है। आज के दिन यीशु चेला मन के एक नया हुक्म देलाए, जीनियर वो चेला मन के प्यार कर लाए, सीनियर वो मन एक दूसरा के प्यार करो। अध्याय 13:34 और 15:12 और 17। यीशु के सिखाल प्रेम के मुख्य गुण है के दूसरा मन के निस्वार्थ से सेवा करे। आज के सुसमाचार में यीशु कहें, अगर मोय तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोवे चाहिए। गोड़ धोए के माने है के दूसरा मन के सेवा लगिन अपने के समर्पण करे। यीशु जेनियर चेला मन के प्यार लगिन सेवा करते करते अपने के बलि चढ़ा लाइन, ओहे लेके एक दूसरा के प्यार करे चाहिए, एक दूसरा के प्यार लगिन बलिदान करे चाहिए। तनिक सोचा सेवा भाव के छाप चाहे मार्का हमारे ऊपर कितना गढ़ पड़ है। का हमरे परिवार, समाज और कलीसिया में काली सेवा पावे खोजिल कि सेवा देविल भी। चेले के यीशु के गतर मानवा मन के यानी हमार सेवा हमार मुक्ति लगिन बलि चढ़ाल गेला और ओकर लहू वहे मतलब लगिन क्रूस से बहाल गेला का हमार गतर और लहू यानी सवंग शक्ति दूसरा मन के सेवा में चढ़ाई देविल की। जे प्रभु परम प्रसाद में हाजिर होई के हम आज हाजिर होई के हमर सेवा लगिन यानी हमर आत्मा के पोषक लगिन अपने के देवेन, वहे प्रभु हमार दिल में आई के हमरे के हो मनवा मन के सेवा लगिन अपने के समर्पित करे के लिए शक्ति देवेन। का हमरे ये के विश्वास करील की का हमरे ये मतलब से परम प्रसाद ग्रहण करील कि खाली दस्तूर पूरा करे के लिए। सेवा के माने का है के सेवा का है के यीशु के सुसमाचार के पढ़ के हमरे जाने परिल की जे कोनो बेस काम हमरे दूसरा मन के और समाज के भलाई लगिन करील से गो वो जे कोनो त्याग दूसरा मन और समाज के प्यार लगिन करील वह काम हमार सेवा है के। सुसमाचार में यीशु के देवाल वचन अनुसार सबसे पहले केकर सेवा करे चाहिए, जे मन कोनो तकलीफ चाहे जरूरत में आहाय, गिरल पड़ल दशा में आहाय, दुख विपाइत में आहाय, बीमार से मर में आहाय, पाप के अवस्था में आहाय, कंगल अवस्था में आहाय, चाहे समाज से तिरस्कार करल जाए, से मन के सेवा सबसे आगे पहला नंबर में करे चाहिए। का हमरे यीशु के नमूना से प्रेरणा पाई के छोट छोट बात और काम में दीन दुखी मन लगिन दया के छोट छोट काम मन के काम मन के करेक परब, एकले चाहे दूसरा मन संगे मिल के करेक परब, भले हैं वो आदमी मन कौनवे धर्म के रहो। पहला 3 सुसमाचार अनुसार यीशु अपन अंतिम ब्यारी के समय परम प्रसाद के ठहरल। और संत जोहन के सुसमाचार बतायल कि यीशु उकर आगे चेला मन के गोड़ धोलाई। तब हमार मन में सवाल उठेल, यीशु का लगे परम प्रसाद ठहराए के आगे अपन चेला मन के गोड़ धोलाई? ये लेखे परम प्रसाद में यीशु अपने के हमार सेवा लगिन देवेन, वह लेखे हमरे के हों अपन बुद्धि, शक्ति, समय, जिनिस पत्थर और कारीगारी कला के पड़ोसी मन के सेवा लगिन देवे चाहिए, देविल की। हमरे के विशेष करे, हमरे के विश्वास करे चाहिए कि ये चीज मन के उदारता से देवे से परम प्रसाद में हाजिर रहा यीशु हमरे की ये सब उदारता से देवे के लिए परम प्रसाद में हाजिर रहा यीशु हमरे के शक्ति देवेन। का हमरे मान परम प्रसाद में हाजिर रहा यीशु से पड़ोसी सेवा में अपने के देवे के लिए शक्ति मांगिल की। परम प्रसाद झोंके के चलते हमार सेवा काम ऊपरे कोनो असर कोनो प्रभाव पाड़ेल की। यीशु जी लेके परम प्रसाद ठहरा के बेरा कहलाए से लेके का हमरे मन हो काहे परिल, यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। यानी ये मोर गतर के शक्ति है के जे मोर परिवार, मोर पड़ोसी, समाज और देश के सेवा लगिन दियल जाते, चाहे बलि चढ़ल जाते। गांव टोली, समाज और कलीसिया के सेवा लगिन हमरे कितना समय देविल, कितना बुद्धि बांटिल, का दान दे के देविल, कितना सवंग के खाटिल। सेवा काम के कुड़कुड़ी मन से करिल कि उदारता और खुशी मन से। बेनती, हे प्रेमी प्रभु यीशु, परम प्रसाद के महान शक्तिशाली आत्मिक आहार के दान लगिन रवरे के लाख लाख धन्यवाद। कृपा देव की रवरे के परम प्रसाद के रूप में हमार जीव भीतरे ग्रहण करके हमरे हो त्यागपूर्ण सेवा द्वारा अपन गतर और आत्मा के शक्ति के दूसरा मन के भलाई लगिन समर्पित करे परब। आमेन।